हरिः ॐ उद्बुद्ध्यसवाग्ने प्रातेजाग्रे हितवामिष्टापूरत्ते सग्गो श्रीजेथामयञ्च असमेन् सदस्थे अधियत्तारसमेन् विषवे देवा यजमानश्च सीतता शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः। सद्गुरु साईनाथ चरणारविन्दाभ्यां नमः। सायं पूजनार्थे दिव्यचन्दनं त्वां गन्धर्वा आघाणं स्वामिन्द्रस्त्वां बृहस्पतिः त्वामोघधे सोमो राजाभ्युदवान्यक्षमादामुच्यत दिव्यचन्दनं समर्पयामि अक्षदान् अक्षाण्णामि मादान् दैशवपरीया अधोखाता अस्तोखातसभानावप्यपराणाविष्टायामातीजो जान्वेन्द्रते हरे अक्षदान् समर्पयामि हरिद्रा कुङ्कुमपरिमलद्रव्याणि समर्पयामि अबीरगुलालं समर्पयामि पुष्पसमर्पणं जाओखाधेः सोमरात्निर्भवेः शतावे चक्षणाः तासामासितवमारङ्गामाय षड्गोरेधे आवाहितदेवताभ्यो नमो नमः। गन्धाक्षुतपुष्पं माङ्गलिकद्रव्यम् अर्पयामि अथ महानैवेद्यं निवेदयामि।